बाबू, तुमन रोपा लगाओ, मैं तुंहर मनोरंजन बर मेड़ में बैठ के गाना सुनात हूँ। ले कनिक सुना, तहन आके धान जगाबे। हमर रोपा लगइया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। बाबू, काबर मुंह लटका के बैठे हस गा? का होगे, कुछ बताबे? हाँ मामा, का होगे बता ना, काबर मुंह ला ओरमा के बैठे हस? अई, बैसाखू के बाबू, का होगे जी? काबर अतका टेंशन में लागत हस? का होगे? अरे चुपचाप रहो ना यार, तुमन तो पचर पचर करके मोर टेंशन ला बढ़ात हो, हैं? वहाँ खेत में ट्रैक्टर ह मतायल चल दे हे अउ रोपा लगइया के अभी ठिकाना नइ हे, हैं? यहाँ ठेका देबो कहत हों तो अब मजदूर नइ मिलत हे। अरे, मैं कुछ बड़ा टेंशन होही कहत रहेंव, ओतकीच बात के टेंशन हे। अभी आत हे बबा ह, देखबे, रोपा लगइया के लाइन लग जाही। बबा ह आत हे? कोन बबा ह? वो काय करही? वाह, ओ बबा ला नइ जानस मामा? ओ बबा, जेन ह रोपा लगाए के ठेका लेथे, उही हर आत हे ठेका लगाए बर। अरे, त मोला बिना पूछे कोन बलाइस ओमन ला ठेका दे बर? अई, मैं हरों बैसाखू के बाबू, कतेक रोज रोज बनिहार खोजबो, तेकर ले ठेका दे देबो, अइसे कहेंव। ठेका दे देबो कहेंव, पइसा तो फोकट में आथे ना, कतका चलत हे एकड़ के ठेका जानथस? अई, पउर तो 6000 में लगाए रहिन हे। तोर लागत हे 6000 में लगाही, 8000 हो गे हे एकड़, 8000 देबे ओमन ला। अउ 8000 दे के बाद भी खवाए पियाए बर कही। बाबू, बाबू, मोर करा एक ठन मस्त आइडिया हे, बताओं? गारी खाए वाला नइ होही, तबे बता। बाबू, ओ गौटिया घर ना रोपा लगा के सिराही, तब मुर्गा खवाहूं किहिस हे। हमन ना रोपा लगा के सिराही, तहन हंडा पिक्चर देखाबो कहि देथन। बात में दम तो हे, लेकिन हंडा पिक्चर देखे बर कोनो नइ आय खेत में कमाए बर, सब ला पीना खाना चाहिए जाने। त मामा, सबो झन ला हंडा पिक्चर देखाबो अउ पियाबो खवाबो कहि देबो। अरे त 8000 में ठेका देबे, हंडा पिक्चर देखाबे, पियाबे खवाबे, त वहाँ 10,000 ले जादा होगे। अई, त गौटिया घर तो ठेका सिराही ते दिन मुर्गी खवाबो कहे हे, तिकरे नाम से सबो झन ओकर में झपात हे। बाबू, तेकर ले रोपा सिराही ते दिन सबो बनिहार ला घटारानी जतमई लेगबो कहि देथन, पिकनिक घुमाए बर। हाँ मामा, भैया सही कहत हे, तहन मजा आही। अरे त तोर मजा के चक्कर में तो अब्बड़ अकन खर्चा हो जाही भांचा, हैं? अई, सबो धान ला नइ करबे त कइसे बनही? चल दुए झन जगाबो तेकर ले, 8-15 दिन में सकबो नइ जगाए बर। अरे तोर बबा हूँ कहे रिहिस ते कहाँ हे जी? कहाँ अटक गे वहाँ? कहाँ घर में हवो का गो? हाबन बबा, हाबन, सबो झन हाबन। आ, आ, भीतरी अंग आ। ले आ बइठा। ले काबर बलाए हव तेन ला बताओ। अब्बड़ दिन हो गे रहिसे, तोला देखे नइ रहेन, तोला देखबो, अउ हमर घर चाय पानी पी के जाही कहिके बलाए हन। हैं? यहाँ कइसे उल्टा उल्टा गोठियाथे भैया, हैं? अरे कहीं उल्टा उल्टा नहीं, रोपा लगा के ठेका लेथस का, ओकरे बर बलाए हन। ये दे रे भाई, ये ह होइस सोझ बात। हाँ, ले बताओ, के एकड़ ला ठेका देना हे? 2.5-3 एकड़ हे, अउ का? 2.5 एकड़ मान के चल। वाह, एमा माने वाला नइ चले भाई, 3 एकड़ के हिसाब से लागही। त 2.5 एकड़ के ला कइसे 3 एकड़ लगाबे बबा? नहीं, नहीं, गौंटिया घर के घलो ओइसने लेवाय हे, अउ ओइसने देना हे त फिर बताओ। कतका चलत हे एकड़? अब दूसरा मन के ला 9 में लगात हन, तुंहर ला 8500 में लगा देबो। अभीच तो 8000 किहिस हे जी, अउ 8500 कथस। अब वइसने तो चलत हे रे भाई, गौंटिया घर के ला वइसने लगात हन, देख लो। अउ बीच में नाश्ता पानी, चाय वाय कुछ देब नइ लागे ना? नाश्ता पानी चाय कहीं नइ देबे त बनिहार मन कहाँ ही? अउ खेत में पेला नहीं गा। अच्छा, मोला एक बात बता, ते बनिहार के झन खोज सकथस मोर बर रोजी में? ये डिपेंड करथे ते कतका रोजी देबे अउ का का सुविधा रही तेकर हिसाब से। त ये का सरकारी नौकरी हे, एमे सुविधा मिलही? अब काम ला बनाना हे त सुविधा तो देच लगही। बबा, हमन सोचे रहेन, जे दिन रोपा सिराही, ते दिन हंडा पिक्चर देखाब लेगबो अइसे कहिके। घटारानी जतमई लेगबो अइसे कहिके। ले ठीक हे ना, 10 झन तो हो जाही, एक झन मैं आ जाहूँ अउ नौ झन अउ ले आनहूँ रे भाई। अउ रोजी कतका देना हे? 300 रुपया। ले ठीक हे, ते अभी जा, अउ अभी सबो झन ला निकाल के लान, अउ ट्रैक्टर खेत ला मता डरे होही। हव ना, मैं अभी जात हूँ, अउ सबो झन ला बासी खवा के निकालहूँ। भांचा, बैसाखू, जा तुमन जाव खेत में देखो जाव तो, मता डरिस का। हाँ मामा, हमन अभी जात हन, अउ देख के आबो। चल भैया, जाबो, चल। ले जात हन मामा। अरे जाव ना ता, का पैसा वैसा दे लागी, हैं? जा बासी वासी जोर के धर ले जा, आज जब्भे से आही तभे आबो। हाँ जी, सब रेडी हे। अरे, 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 बीच में कहाँ था? उठा, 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 उठा। हमू मन ला ट्रैक्टर में बैठार ना। तुमन यहाँ कहाँ बैठो? गिरे परे के डर रथे। चलो, चलो, हटो, चलो। बाबू ह भेजे हे। खेत ला मता के सकिस का, जा देख के आहू अइसे कहिके। अरे देख, दू भांवर अउ बांचे हे, तहन मता जाही। चलो, चलो, हटो, चलो। बैठार ना हे। अरे चलो, हटो, कहो ना। ए, एक भांवर अउ घुमान दे। काकर फोन आथे किथो? हेलो। हाँ, हेलो, मैं बोलत हँव रे तोर बाबू। ए, हेलो, कोन बोलत हस का? रोपा लग गे? अरे कोन में बोलत हस का? ईयरफोन में हाबो, सुनात नहीं है। अरे मैं बोलत हंव साले, रोपा लग गे? अरे कोन में बोलत हस का? अरे मैं हरों भैरा साले, तोर बाबू हा। रोपा लग गे? हाँ, हेलो, हेलो बाबू, रापा लग गे। कति करा गा? हत रे भैरा साले, आन के तान सुनथस। हेलो, रोपा लग गे? हेलो, सुनत हे बाबू, कति करा रापा लग गे? कुछ होय तो नहीं है? हत रे खसमाड़ू कहाँ के, हैं, अंधरा पादे भैरा जुहारे। अबे, धान झुरी झर गे का? का? धान दाई मर गे? रुक, आत हंव, आत हंव। अबे भैरा साले, रोपा लग गे का? धान झुरी सिरा गे का कहत हंव? कोन? हेलो, हेलो, हेलो। फोन ला घलो राख दिस साले टुरा, पूरा सुनिस नहीं अउ। का होगे भैया? काबर रोवत हस? अभी तो बने ट्रैक्टर चलात रहे। रापा लग दिस। धान दाई मर गे। मैं आके मताहूँ, मैं जात हूँ, तोर बाबू ल बता देबे। अब खेत ला कोन मताही? कैसे कहबो बाबू ला? तोर बाबू ल कह देबे, रापा लग गे, अउ धान दाई मर गे, त गिस हे, अइसे कह देबे। हाँ। ए भैया, देख ना, हड़बड़ी में ट्रैक्टर ला घलो बंद करे ल भुला गिस, वइसने भाग गे। अई, कैसे बाबा? अउ कोन कोन ला बलाए हो, तेमन कैसे नहीं दिखत हे? कतका बेर आही ओमन? अरे सब्बो झन तो तैयार होके निकलत रहिस गा, पता नहीं कहाँ अटक गे ते। अई, ओमन ला बताए हस नहीं, रोपा सिराही त कहाँ लेगबो तेला? बताए तो हों गा, रोपा सिराही तहन हंडा पिक्चर लेगही अउ घटरानी जतमई लेगही अइसे कहिके। एक जगह कहे रहेन। ये दे, ले, हैं? या तो घटरानी जतमई लेगबो, या तो हंडा पिक्चर लेगबो कहे रहेन। दुनों ल काबर कहे हो बे? जतका के कुकरी नहीं है, ओतका के पुदगौनी देबो, हैं? अई, त मोला कैसे नहीं बताए हो कुकरी लानबो अइसे कहिके? अरे कहावत हे, अड़ही गतर के, हैं? जतका के रोपा नहीं है, ओतका खर्चा करबो। या, त मैं तो उसने कहि पारे हंव बइहा, रोपा लगही, तहन घटरानी जतमई लेगही, अउ हंडा पिक्चर देखाही अइसे कहेंव। हंडा पिक्चर देखाही ओतका में, त हमें आमा ल खाहूं, ते कांदा ल धर कबो। अई, कैसे कैसे कथस जी? अरे जतका के रोपा नहीं लगान, ओतका के तमाशा होगे नहीं देखत हस, हैं? ले जी, आवन दे आही त, के झन आही त, बुपरी मन ला समझाबो, हंडा पिक्चर लेगबो, नहीं तो घटरानी जतमई लेगबो, अइसे कबो। वाह, नहीं बने भाई वइसने में, मैं सब्बो झन ला कहि डरे हों, हंडा पिक्चर देखाही, अउ घटरानी जतमई लेगही, अइसे कहे हों, तब आए बर तैयार होइसे। अरे नहीं आही त मत आए, हैं? अतका खर्चा नहीं कर सकन हमन। देख ला रे भाई, तुहर मन। ले मैं जाके बता देत हूँ सबो झन ला, आही ते आही। जावन दे रहन दे, अतका महंगा में ठेका लगाबो, हैं? जतका धान नहीं होही, ओतका तो ठेका दे लगत हे। अई, तभो ले भाई, ए साल अब्बड़ परेशानी होगे। ले, लइका मन ला बलाथन, चारों झन मिलजुल के लगाबो। यहू टुरा मन कहाँ अटक गिस? अब ये ट्रैक्टर वाला घलो कहाँ भागे, तेकरो ठिकाना नहीं है। मामा, मामा, वो ट्रैक्टर वाला भाग गे, ओकर कोन ला रापा लाग दिस, अउ कोन ह मर गे ता। भइगे भागन दे रहन दे, चला भांचा, तहूँ जगाबे आ। महूँ ह। त नहीं त कैसे? चल एती आ, आके जगा चल। चल भैया, बलात हे। मोला नहीं बलात हे, तोला बलात हे, जाके झन ला। मामा, मामा, देख ना, भैया नहीं आत हे। चला रे, वहाँ मेड़ में काय करत हस जूता पहिन के? चल तो वहाँ चल। बाबू, तुमन रोपा लगाओ, मैं तुहर मनोरंजन बर मेड़ में बैठ के गाना सुनात हूँ। ले एक कनिक सुना, तहन आके धान जगाबे। हमर रोपा लगइया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा, हमर रोपा लगइया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। होतिस बिहाव आतिस सुवारी, होतिस बिहाव आतिस सुवारी, रोपा लगातेन दुनो झन परिया मा, परिया मा, परिया मा। हमर रोपा लगइया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा, हमर रोपा लगइया कोनो नइ हे अतेक बड़ दुनिया मा। अइसने गाना मत गाना यार, रोवासी लागत हे। संगवारी हो, तुहर क्षेत्र में 1 एकड़ के रोपा लगावनी कतका ठेका चलत हे, तहू ल कमेंट करके बताहू। डोली खार म आबे तैं, दुनो झन रोपा लगाबो रे। डोली खार म आबे तैं, दुनो झन रोपा लगाबो रे। तैं लेके आबे चटनी बासी, मेड़ म बइठ के दुनो खाबो रे। ए संगी, ए संगी रे, संगी रे, संगी रे, वीडियो ला लाइक तैं हा कर दे, कर दे, कर दे, कर दे।